एगे मरर के दुल्हन के नहीं देखा दे रही रहे, देखा दे मरर के। ए मरर जी, देख ले। ठीक छै, हम देखै छियै। बड़की माय। हाँ मरर जी। कुछो हुआ लेकिन पुतो तोहर बड़ा बढ़िया छौ। की कहलो? कुछो हुआ लेकिन पुतो तोहर बड़ा बढ़िया छौ। तू जानै छौ केकर पुतहु छियै? केकर? भैंस तोरा वाली के। पता नहीं छौ? भैंस वाली के, भैंस वाली के पुतोह छी। केकर छी के न जानै छै। ए रे कोढ़िया, तू चुप रह, बुझली ने? हम भैंस वाली छियै रे। अरे मरर जी। हाँ। देखलो ने पुतहु के? हाँ, पुतोह के देख लेलियै। हमर पुतहु जा सकैया ने? की गे? हाँ भेज दही, भेज ने, अही दने रास्ता दने। से की बात छै रे? भूल गेली? कते भूल जेबै? भूल न गेली? सुनने जाहो ओकर गप। की भूल गेलियै रे? बड़का बा के की कहै छी? हमरा कह ने, बड़के बुआ छियौ, तोरे बुढ़वा छियौ, बुढ़वा के परचारै छी। तू कोन चीज कहै छी भूल गेली? तू हमरा की कहली जे हम भूल गेलियै? मने एगो के देहो, एगो के सेहो। हाँ एहो बोलते ने जे हमरो हे ई काम कर, हे ना कर। तोरा कहबो तबे। तू की कहै ले चाहै छी? बोल न, खुल के तू बोल। तू जानै छी ने, हमे मरर के संग में एलियै तऽ मरर के की देली? तऽ हमरो दही। अरे ओकरा आँखि रहे, तोरा डिबिया रहो, तू नहीं देखली? आब एकरे, आब तोरे के कहे जा देखल के वे मरर के, तऽ हमे किया देख लेबै? हमरा देखा पर्सनल, हमरा देखेबी तऽ देखा। तोरा दुल्हन दिखे के उम्र छ? ए भरल सभा में पूछी तऽ हमे दुल्हन देखे के लायक नहीं छियै? अरे तू की की ला के लिए दुल्हन ले? अब ले हो, इहो सब पूछे छै गा। कोई जे दुल्हन देखे ले जाइ छै तऽ अपना इच्छा से जाइ छै, जे मोन भेल से लेलक। आ ई बुढ़िया के जे की से लए के ले। लेकिन तोरा सनक लोग जे देखे छै ने तो कुछो लए के आबे पड़े छै। तू बूढ़ नहीं ने छीही? लोग बुढ़बा कहतो, बूढ़ भेल जाइ छै, दिमाग नहि छै, ई सब चीज नहि पूछे छै जे देखे ले जाइ छै। आ पूछ देली तऽ कही की से लए के ले, कहि दियौ। से तू की लए के लिए? कहि दियौ। हाँ बोल ने। तोरा दुल्हन ले कलकतिया साड़ी आ तोरा ले कान के बाली। रे कोढ़िया, तोरे साड़ी ले हमर पुतोहु बैठल छै आ तोरे बाली ले हम बैठल छियौ। नहीं लेबही तऽ देखा ने। एके देखा दे तो वो छोड़ा के के देखा दे। एगे बाप रे बाप, हे भगवान, कोन खेत से लाबली एकरा उठा के? कहलिए ने एकरा ज्ञान रहते तो ई बात बोलती है। ए रे खेत के चीज छियै। अरे खेत में देखी तऽ छै ने लोग। ई खेत में उपजै छै। तऽ कते से लाबली? ए रे धरती पर से लाबलियै ये। बड़की में जे कही, लेकिन सब चीज जे छै छेबे, लेकिन तोहर पुतो बड़ा निमन छौ। तो एक बात जानै छही? कथी? अरे 4 आना तिलक नहीं लेलिए बेटा। बड़की माय, सही में तिलक नहीं लेलिए? एगो टका के गप कर रहे, एगो टका के। एक बात जान ले, झूठ बोल भी तय भरल सभा में पकड़ा जेबी। तू जानै छी? कथी? जे जे तिलक लइए 5 लाख टका। हाँ। दुल्हन भोरे से घोघ उघारे लागे छै, तोरा पता छौ ने? मने आइ रात में बियाह कए के ले जे 5 लाख तिलक ले छै तऽ ओकर भोरे से मुंह घारे रहै छै। हाँ, ओकरा देखे के जरूरी नहीं छै। तब तऽ ओहि कन्या के देखैयो ने पड़तै। नहीं नहीं, हम एगो टका नहीं लेलिए, 12 बरस बीत गेलै के हमरा पुतोह के नहीं देखलकै। आ दुल्हन कान में की कहै छौ? हाँ दुल्हन। अब स्वामी के याद बर्दाश्त नहीं जेता। क्या दुल्हन तो आराम करी हो, एके छोड़ी के जो दुल्हन के लेने जो। की भेलो यार? कनी सेवा कर दी हो। भेलो की गे? की भेलो जे दुल्हन के नेने? ए रे मरर जी अचानक बात कह देलकै, मन खराब भए गेलै। दवाई बता दियो। तोरा दवाई के हमरा जरूरी नहीं छै, हम अपने दवाई करे वाली छी। हे गे तू तऽ छोड़, एहि धरती पर जे जे हमर दवाई खेलकै उ जे गेलै या लौट के नहीं एलै। से तोहर कोन दवाई छियो रे? हमर दवाई छियै अगला साल जे मकई में उड़िया छिटली आ फेराडॉन रहे, दुनू के सिल्ला पर पीस दिया, एक ठोप पानी दे दिया, कनिटा रसून में तोड़ के दे दिया। सुनलो ने? ए सुनी ने, दू टाइम पिलै है, एक टाइम पिलेबी सुतले रहतो, दोसर टाइम पिलेबी त स्वाहा। एकरो खिला देबै, दूगो गोली लेने जेबै ओकरो खिला देबै। तू अपना ले जेबी? और पुतहु छै ने रे, ओकरो देबै ने। अच्छा ओकरो ले जेबी। अच्छा ऐसा गप के छोड़ बर के मैं आब कह, भोज देबही कि नहीं देबही से कह। कमै छी मरड़ चलि गेलै तऽ हमे छोड़े वाला छी, हम कैंसलवा मरड़ छी। मरर जी हाँ। एक बात जान ले बेटा, अगर तू पोपीपुर नंदग्राम के सर समाज एक छो तो भोज तो करे पड़ते बेटा। भोज करबी? जरूर करबै बाबू। एक जाला दिशा कि मैं छिपा के नहीं बाज क्या शान भोज देबी? बेटा हमरा क्यों गार्जियन नहीं है बाबू, लेकिन 3 साँझ भोज जरूर देबो बेटा। 3 साँझ भोज दे देबी? हाँ बाबू। बल्कि मैं जो तू 3 साँझ भोज दे के लिए तैयार छी। हाँ। तो ई बता कि पहलुक साँझ में कौन चीज के भोज करबी? पहलुक साँझ में भात दाल तरकारी देबो बेटा। भात दाल तरकारी? हाँ बाबू। और कुछो देबी में? हाँ बेटा पापड़ भी देबो। आ दोसर साँझ? आ दोसर साँझ में घूम घुमौआ देबो। घूम घुमौआ केकरा कहै छै गे? काम काम खाइ छो, बगलो में बनलै ये नहीं देखलो ये। कहो घुमा घुमा जे बनाबै छै गे? हाँ रे। पीछा में बस आबै छै, भाग भाग रे ने गे। अरे बस है नहीं तेरे। आ तेसर साँझ कथी देबी? आ तेसर साँझ में करिया उजरा गोले गोल। सब चीज घुमा घुमा बोले छै बुढ़िया। ओहो गोलका के? हाँ रे। गोले गोल? हाँ रे। अच्छा रसगुल्ला के? हाँ रसगुल्ला के भोज देबो। एना तने सीधा सीधा रसगुल्ला के भोज देबो। एगो गप हमरो मन भी बोल ने। ना गे नहीं कहबो, जो हमर बात के नहीं मान भे तै भरल सभा में हमर बेइज्जती हेते। तू बोल ले रे, जब तू एते बात मना लेलही तो एक बात माने में की है बेटा? मान भी त कहबो नहीं त नहीं कहबो, हम चल लिए चल दियो। नहीं नहीं तू बोल ले। कह दियो। हाँ बोल। जाय दिन दाल भात तरकारी के भोज देबी ओहि दिन पापड़ देबी ने? पापड़ जरूर देबे बेटा। ध्यान से सुनी, पापड़ के तोड़िहे ने, पापड़ के सौसे सौसे रह दिए। आए जाओ एहि गाम में कहियो घुमल धत कले भी कते बाप रे बाप एहि गाम के बाबू भैया माँ बहन से कहते हे बड़की में जा रहल है भोज कर लके सौसे सौसे पापड़ दल कर हे गे नाम भए जेतो नाम। ठीक छै बेटा, सौसे सौसे पापड़ रहतो। और एक बात सुन ले। हाँ। आज के 5वां रोज मुँह धोले धोले हमरा कन चले है। हमें मुँह धोबे की धोबे हमें न जानबे। हाँ। हमें 5वां रोज आबि रहल छियो। सुनली ना गा? हाँ ठीक छै बेटा। कोनो चीज के कमी नहीं होना चाहिए। आए रघुनाथपुर बघेली पंचायत जदिया कुमारखंडो तक देवी नेता गा। तोरा जतऽ तक हेतौ निमंत्रण दे दी है। सुपौल तक दे देबो। दादी है बेटा। आ घुरि घुरि के जेतो, गारो देतो, कहते बुढ़िया खाली निमंत्रण दै छै, भोज नहि दै छै। रे, कहिया एहन करियो रे? अच्छा, अहीटा पंचायत में हम निमंत्रण देबो, बघेली पंचायत रघुनाथपुर। हाँ। तू गाम के मरर छी ने? हाँ। तोरा जते मन हेतो तते दादी है निमंत्रण। ठीके छै, जल्दी जो, जते चीज के कमी हेतै पूर्ति कए लिअ, हम पचमा रोज आबि रहल छी। ठीक छै बेटा। हे श्रोता समाज, एहि गाम के मरल व्यंजन हमरा जोर जबरदस्ती भोज के लेल गई है। बाबा धर्मराज के घर के देवी गहिल के साक्षी राखे छे कि गे माँ, अगर तोहर सच्चा भक्ति हम कैले है बा तब 5 रोज से पहले हमर बेटा हमरा घर चले से पहले अगर बेटा हमर घर चले ते पोपी पुनंद ग्राम के सर समाज के मुंह में ताला लग गई हो मालिक, तब समझबा कि सच्चा भक्ति हमर बेटा तोहरे पोपी पुनंद ग्राम में कैले रहो। आगे तो हरे सु मारी गहिला मार, हर के देवी जागा दम्मा भवानी गे। रही माता जी के पूरा बाल पागे सा। परम आदरणीय महानुभाव श्रोता सज्जन वृंद, इस भारत भूमि की गौरव गरिमा बढ़ाने वाली शक्ति